धर के गेंव, अउ जइसे उहाँ प्रवेश करे हंव, "आइए, आइए, ये छत्तीसगढ़ के सालिक राम हे," किहिस गा मोला। ओकर पहिली सब देखते साठ, "ये छत्तीसगढ़ के सालिक राम हे," कथे, "बने कहत हस ददा, हमर भगवाने करिया हे, त हमन कइसे रहबो?" शंकर जी ल देखबे त करिया, कइसे? राम जी ल देखबे त करिया, कन्हैया ल देखबे त करिया, त ओकर कथा बोलइया कइसे? ओकर थोरे रबे भाई, कइसे? बने कहे ददा, छत्तीसगढ़ के काला डायमंड हे किहिस। अउ हाँसिस गा। हाँ, अब जइसे चरण ल छुएंव, धोती ओती देंव, तहन बइठो। हाँ, त मैं कनी ओग्गर रहेंव, एक घांव भुंजा गेंव, तेकरे सेती करिया हो गेंव। त खल्लारी माता सुने हो का? खल्लारी? हाँ, उही कर कथा चलत रहय, वो के पेट्रोमैक्स फट गे ददा, गैस वाला। छोटे रथे ते, पूरा पंडाल आग लग गे। हाँ, हमू मन बेहोश हो गे। ये तो पूरा भुंजा गे रिहिस। त दाढ़ी वाढ़ी में जल्दी आगी धर दिस। बंग ले फूटही त बांचबे कइसे? बेहोश हो गे, महासमुंद हॉस्पिटल में भर्ती, गांव भर के मन रोय, "अई महाराज ला बला रहिन दई, बेहोश हो गे," कहिके। हॉस्पिटल गेन त उहाँ एक झन नर्स रहय, ओ मलहम लगाय के, वो कहय, "तुमन कइसे बांच गेव महाराज? गैस ह फूटथे तेमे त मरीच जथे।" अब कइसे करबो दई, भगवान बचा दिस ते बांच गेन। एक घांव सुने, दू घांव सुने, तीन दिन ले सुने, उसने कहत रही, सुनते रबे गा। हाँ, मैं घुसिया गेंव, हमन बांच गेन त तोर करेजा म धक्का परत हो। कइसे बोलते हो? कथे, "ते कइसे बोलथस? कइसे? मरे जते त तोर जी जुड़ातिस, कइसे मार बांच गेव कथस?" भगवान बचा दिस ते बांच गेन। बड़े डॉक्टर आ गे, "क्या हो गया?" कथे, "इसने नर्स ल मत लाग, ये जरे म नून डारे ला हे। एकर बोली बचन में मर जाही।" "कइसे बांच गेव?" कथे, "त मर जते त एकर जी जुड़ातिस।" डॉक्टर के दिल के क्वार्टर में मत आना, ते दिखाई मत देबे मोला कि। कइसे? अब बने हो गेन, आ गेन, भगवान कइसे दया, त ओकरे लइका के छट्ठी में चल देंव मैं। कइसे? अब मैं का जानंव, कथा चलत हे, बोलत हे। आखिरी जुवान आइस लइका ल धर के, मैं चिन्ह डारेंव। ये तो उही हरे जरे म नून डारे वाले कही। आइस अउ पाँव परिस अउ लइका ल देथे, मोला चिन्हथस कथे, मने मन में कहांव तोला कहाँ भुलाहूँ मैं। अब तोला नइ चिन्हूं बहिनी, वहाँ घाव ल बने करे हते हे। एक घांव भुंजा गे रहेन केहेंव, अउ इही नर्स रिहिस गा, हमर अब्बड़ सेवा करिस केहेंव, ये तीज जला हे। त कइसे करबे? अई नी, अब जाते रथन ओकर घर, हाँ, कथा में बलाते रथे, हाँ। ये दे, उसने होत रथे, चार पांच घांव बांच गेंव, मैं नइ मरंव। मोला विश्वास हो गे। त एक घांव फुंडा चौक में, सब न्यूज में देखे हो। त रोना राई शुरू हो गे गांव गांव, कामता प्रसाद जी गाड़ी एक्सीडेंट हो गे। गाड़ी देखाय, मोला नइ देखाय। ओ, रोना राही गांव गांव, कई ठन फोन आना शुरू हो गे। हमर घर के मन सब शुरू कर डारे रहिन। मैं फेर बोलेंव, "देखो भाई, मैं बने हंव, अउ देख लेव," के सब बोधा ल देखाइन, कैमरा वाला मन, कन्होच कर कहीं नहीं, भगवान के दया, ओतका जोर से एक्सीडेंट होय रहय, न्यूज वाला मन आय, ते मन देखे, ओ, निपट गिस होही भैया का, हम अलग, तुमन हरो का, कही तो डारे हस, अउ का हे, निपट गे हे, फेर एक ठन खरोच नहीं हे, हनुमान जी कृपा, त ओमे बांचे, हे नहीं, एक घांव मोला चौथिया चल की, तोरो बेटी का चल लगा, देखे गाड़ी के नाव पवन पुत्र, बस के नाव, मैं कथंव हनुमान जी पवन पुत्र कथे, हमरे बिरादरी वाले कही बइठ गे, गाड़ी के नाव पवन पुत्र हे, ड्राइवर थोरे पवन पुत्र हे। अइसे वो पी डारिस अजरहा, गरजई माता कर दिस अउ भड़ंग ले पथरा में चढ़ा दिस। वो पलट के उहां निकले, वो दिन ले कान पकड़ के चेत गे, मैं चौथे बरत ये नइ जांव। त गड़बड़ हे। एक घांव केदारनाथ डहर ले बांच के आए। त भगवान के दया अइसे, वो केदारनाथ में जात जांव, ऊपर डहर चढ़ों, एती भसकत जाए। आगू में एक ठन खूंटी निकरिस भगवान के दया से। त उहां ले बद्रीनाथ गे, ऊंचो खइया खइया तोय। जइसे मैं ऋषिकेश वापस आए हंव, केदारनाथ बद्रीनाथ ले, अउ 45 किलोमीटर ले भसक गे, कई झन नापता हो। जे पता लगा जाही त ओकर बबा नइ बांचे, उही नापता हो जाही। कोन पता लगाही, उहां अलकनंदा नदी में गिरबे ते। त ये बात हे दादा, मालिक के दया हे, चलत हे। अउ नरियर लेवा हे साल भर के, मैं जान डारे हंव, मैं नइ मरंव। साल भर के नरियर लेवा हे, नरियर लेवइस मतलब बांच गेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जानथे का, 6 महीना पहिली तो ठाकुर जी दे हे नरियर। हाँ, कई झन ओला पूछत रथे, "तोर कइसे सेट हो गे का?" कथे, "वो कतका दिन के करे बेचारा, तेन वो जाने।" त 6 महीना पहिली बुकिंग, त कृपा हे भगवान के, पहिली अउ, हाँ, समय लगात रहिसे, लेकिन अब वो हमरे भाग नइ जागे रहिसे, हे नी? एसो आए हन, 4 साल लग गे, हे नी? 6 महीना पहिली कई झन पूछत रहिन, "हमन अब्बड़ फोन करथन गा, साल भर बुकिंग हे अभी," कथे, "समय च नइ हे।" हव, अब वो कतका दिन ले बुक करे हे, तेला वो जाने बेचारा। अउ संजोग मिल गे भगवान के दया से। कइसे? कइसे तुमन बक खा गे हो? कइसे करही दई हे, कई झन मन कल्लई कल्लई देखथे गा। उसने देखथे त मोला डर लागथे, ये खाहे कि नहीं खाहे कहे के लइक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, कथा म आथो तो होश अउ जोश दोनों रहा, ता तो बने भजन करबे, बने रही शरीर ता, है नहीं, अउ दिमाग बने रही ता ग्रहण करबे, तब उसने कल्लई कल मत देखे कर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तब सुंदर तुलसीदास बर लड़की तय करके आगे, जाके बताइन, हाँ महाराज, तोर बर हमन जुग जोड़ी जोड़ देबो कहि कहत हन गा। कथे का होही बाबा, तुही मन ला माता पिता समझ के गांव निवास करे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव में ऐलान होगे, हाँ, उहिचे खाओ, उहिचे कमाओ, अउ मड़वा झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक निक बगा बग। त गा, गांव भर के पीढ़ी बाँची, बाँच के बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अच्छा कथे जाओ बेड़मान में की, इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग के झरंग वाला। बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी ना शुरू करही त कइसे करही? लड़ंग के झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। उ देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरिया। ये दे अइसने रथे मोहरी, ये दे। ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे, ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरोर जाते साठ सोहारी कहूँ कहाथे। आजकल सुंदर सो डफड़ा हे गा, डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा जाते साठ सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब बे दिही, तब बे खाऊँ। जब बे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, जोन तुँहर गाँव इसने पीटत। फूट जाही ओकर बबा नहीं बने। अतका सुंदर निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया, कहे के लगे। 10 किलो के मेलथल झोला हे, काला बरोबर रेंगबे। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं।" त निशान का कहाथे? "गोंज, गोंज के खाबोन," कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, "गोंज, गोंज के खाबोन," कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजेने ले चमटा दे दे, बकला उधर जाही ओकर। का जोर से मारबे त नहीं पिराही वो? पिराथे। वो निशान रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कही वो निशान। अब "मर गेंव ददा" कथे तेला चुप कराथे निसनिया जी। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, मार तो डारे हस, काला चुप कराथे। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा वाला, बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछरथा जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहाथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कहे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक दिन में राख दे, अउ दमऊ छुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कहे। अतका सुंदर इसी गोला, ते गोला सियान हे, ये गोला कथे देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना। कइसे? दूल्हा राजा तो हे का? हे नहीं। बने बजाव की त ये का कहा? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहा, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाए लग। ता एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन उमलाय। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कोमला। ओ, दुई तेल चढ़ गे, तेल चढ़ाथे, सात तेल चढ़ा दीन, सात तेल उतार दीन, खाइन पीन सूत दीन, कहे के लिए करे। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। ता राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। भजन कीर्तन अंते तंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, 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 जल्दी बरात जाना हे। तब तो धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं, तैया बड़ सुंदर हे देखने दे। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला बांधो। ता तुंहरो गांव में एक झन मऊर बांधे अभी। काबर ते उसने बांधा, तोला बड़ साध हे रे, बिहाव होके। अउ कथा चलत हे त वो पाल परदा ओकर झालर ल अइसे कर डाल। त मैं अब्बड़ जन ले देखत रहेंव, रहा तो मौका आन दे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठंडा लागत हे, कइसे करी, पाल परदा ल अइसे करे नहीं। अउ झालर ओर में, ता अइसे वाला मऊर अइसे। पानी वानी पिए बर टार भी नहीं दई, अब्बड़ सुंदर हे दई। देखे बर तरसना चाहिए दूल्हा ला। ता आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न इसने वाला मऊर नहीं, सफारी सूट बंड़वा बंड़वा। अउ खोसड़ा लगा देथे, अउ राखी अतकी बड़ मऊर यहाँ कनपट में हाथ दे। इमे सो बांधथे नहीं, त कइसे मऊर सौंपे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत सजा रहा। वो तो गाना बने हे गा। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना, अब के गाना में बड़ा अंतर। ता तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना। अब के गाना ला ते बोले सकस न सुने सकस, तमाशा होगे। ता भगा के ले जाओ, मार रो घालो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे, फूलमती तोल कइसे लागत हे, कथे, ठंडा लागत हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत हे, अइसे ओला लागत हे। अतका जनरल नॉलेज नहीं होही गा ओला। फूलमती तोल कइसे लागत हे, ठंडा लागत हे जी, बिचारी। अब तो बहुत कम होगे ठंडा, पहली हे नी, ये पैंती जी लेवा, परत हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटो नहीं पूरे अउ डार दे पानी। पहली सिरज के दूसरा घर चाहा पियल जाए, डोकरा मन, कहाँ जू, कहीं, हाँ, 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 ना, तोर आदत रद्दी तेला जानत। अच्छा ठउका पिए के जो आथे बहिनी कहे, अउ पानी डार दे रे कहा। डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटो नहीं पूरे अउ डार दे पानी। सकन दूध दिखे लाल लाल पानी, ओठर भसकत हे फुटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही बोरी अउ, हे नी? हाँ, बोरसी, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने में कोन जही? गाँव गाँव तरी नहीं जाए पहली, यही खाय ल दे दी बहिनी, कपड़ा लत्ता ल कोन दी? पहली तरी डहार, हाँ, गोरसी लगा, गोदरी अउ कथरी, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जा रथे ते कथरी। अउ त दोलगा खटिया, अउ गोरसी कांचा हो जाए, तहू सुखा जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हे नी? दोलगा खटिया, अउ अब्बड़ मजा आए, दोलगा खटिया। नाती नातरा ल पोटार के सुते डोकरी दाई। मैं कते सुता तो कहा जगह नहीं हे, ते ह कहे। ता, एती कलरते, त बीचेच में आते। एती पलटते, त बीचेच में आते, दोलगा खटिया में। ता, ते बाउंड्री से बाहर नहीं हो सकस। अउ अभी सोफा सेट में कई झन बाउंड्री ले बाहर हो जात। अई, गुड्डू पापा कहाँ गे? कथे, वो तो बाउंड्री ले बाहर हो गे हे। बरोबर हे गा, उंडत उंडत गए। ता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोलगा खटिया, हे नी, अब्बड़ अंगेठा जले, अब्बड़ ठंडा गा, अब तो ठंडा च नहीं हे। कहाँ कभी पेरा जठाए बिना, अंगेठा बारे बिना बइठे नहीं सकते कीर्तन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर बराती चले लगे, चलो, चलो, जल्दी बरात जाबो। पहली कहाँ गरीब घर, गाड़ी बइला म बइठी बिचारा, चले लगे बराती। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। ये गाना गवैया भी आ रहिस हे, टेकापार में आ रहिन त। घेवर यादव मन नी बलाय रहिन हो, हमन ला। 3 दिन ले कथा होइस। हाँ, उहाँ पानी गिरते त वहाँ टेकापार गाँव के नाम, वो टेका लगे तिहिंचे होगे कथा। अब अभी आत आत देखेन, वो टेका निकलेच नहीं। वहाँ गर्मी के दिन के बात, कइसे? मई में होइस हे कथा। अब अभी वहाँ टेका लगेच, वो जगह टेका लगे रहा हे, तेमे चक चक के कथा ल सुनिन बिचारा मन। हे नी, टेकापार में, त कविता वासनिक आय रिहिस हे। ओ देखिस तहन कथे, "मैं तोर अब्बड़ फैन हों महाराज," कथे, "महूं तोर अब्बड़ फैन हों, मोर जनम नइ होय रिहिस तब के ते पता ले जा के गाना गाय हस ते ह," कथे। "अरे," कथे, "हव, कब गाय हों गाना ला?" कथे, "82 में।" "मोर 86 के जनम हे, त 4 साल ऊपर नइ होगे वो?" पहिली गाना गाय हे बिचारी, पता ले जा, अब्बड़ दिन के, मोर जनम नइ होय रिहिस तब। आवाज ले जब गाबे त उसने लागथे नी। त पहिली के परंपरा अलग, अब गाना आथे ते, कतको गाना आय, वो 2 दिन चलही तहां कुकुर नइ पूछे वाले। अब पहिली गाना मन, अब भी गाबे नी, तब भी नवा असन लागथे। भाई, मैं संस्कृति रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे। हाँ, बराती जइसे पहुंचिस हे, गांव के मन स्वागत करिन, गरीब घर के शादी गा, जेवनासा दीन, बइठार दीन दुल्ही दूल्हा ला, अउ धर्म टीका होय लग गे। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, धरा मा ले धरा में ना। दाई तोरा ठीक हे नोनी अचार, अचार वो, अचार, अचार। ददा तोरा ठीक हे धेनु गाय। दाई तोरा ठीक हे नोनी अचहर, पचहर वो, अचहर, पचहर। ददा तोरा ठीक हे धेनु गाय। अब मोरो दाई, ददा तोरा ठीक हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा ठीक हे धेनु गाय। ठिकान होय लग गे, धर्म टीका होइस ओकर बाद भांवर बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना हो गे। ए जम्मो बराती वापस आत हे, तो घर के माता मन, गांव के माता मन गिरस्ती सौंपे बर सुंदर गृह प्रवेश करिन। रत्नावली अउ तुलसीदास ल गृहस्थ जीवन सौंप दिन। ए जब ले रत्नावली आइस हे, तब ले गांव के मन खुश हे। आई, अब रंधैया गढ़ैया आगे बहिनी, अब महाराज बने कथा भागवत सुनही कहाथे, कहां कथा भागवत? वो तो व्यथा म भुला गे बिचारा। मोहन नारी अउ नारी कर रूपा, पन्नगार यह नीति अनूपा। रामायण में लिखते हे बाबा तुलसी, नारी ल देख के नारी मोहाथे वो। या मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथो का? मोहाथे? तब ले अब्बड़ देखथे ओला। ऊपर नीचे ले, ओकर रेंगत ले, उठत ले, बइठत ले देखही मन। त मई लोगन ल देख के मई लोगन मोहाथे? कोनो प्रतियोगिता म देखे? दुश्मनी हो जाही अउ। बने पहिर के रेंगही, घुसिया जाथे दूसरा। मिट, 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 मिट करत दुखाही। या। हे नी? नारी ल देख के नारी मोहाथे का कथे? नी मोहाय। अउ नारी के बड़ई घलोक नी सहे सकय। ते दूसरा नारी दूसरा कर बड़ई कर दे, जोरदार हे वो, ओकर घर के बहू। हव, हक फक ले गोरी नारी हे, बड़ सुंदर हे। हव, देखे हंव। गोरी नारी हावे, ओकर माथा चौड़ा हे, ते नी जानत हस। या, एक ठन, एक ठन खामी निकाल दिही। ता, अब्बड़ कमाथे वो, ओकर घर के बहू आय ते हा, वो तो देखत ले सब ल कर दाथे। देखे ओकर काम बूता बने हे भई। हाँ, लकस लकस ओला कमही, ओला कमही। हाँ, देखे हन कमाथे ते। ओकर अंगरी ल देखे हस? जिमी कांदा पोथी सही बड़े बड़े हे ते। एक ठन, एक ठन वो बहाना निकाली दिही गा माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मई लोगन ल देख के मई लोगन नी मोहाय। त भक्ति घलोक नारी हे, अउ माया घलोक नारी हे। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रिहिस हे। अउ जे दिन ले रत्नावली आइस ना, माया झपा गे ददा। तगा जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। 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 माया के नगरी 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 जंजाल हो गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माया म अतका फंस गे तुलसीदास रत्नावली प्रेम में, ते 2 साल ले तीजा नी भेजे, तीजा। हे नी? तुमन ल भेजथे नी तीजा? या। नी जाव वो, लुगरा ल कइसे मोटरा के लानथे। सब तो तीजा जाथे, वो बड़ उपास हे गा माता मन के गा, 12 महीना। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे का, वहाँ बेटी उपास, ओकर दुख ल नी बोला हे, लझरंग ले बेटा उपास कूद दिस। हे नी, बेटी उपास कम चले हे। तोर सेती उपास रहितेंव बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते आ, त उधार ले नी ले डारबे वो, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर हो गे। कते सारा मन बताथे मोला रे, कम लुगरा अमरई चले हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुंहर, तीजा उपास हे, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर गुसिया जाही। कहाँ जात हस ओ? कथे, धर लइका ल, हमन करू भात खाय ल जात हन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे पचही, बिहनिया कन तिजहारिन मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी कहा, रमेसरी कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाय ल बना देते, दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबे, फेर काकरो जांगर नी चले। लट्टे पट्टे 1 बजे मुखारी चबावत हे, 1 बजे, हाँ, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। हे नी, अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कथे, ये सुखरू, कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास हस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे। कइसनो रहय बपरी मन, हे नी? हाँ। उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। त यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 साल ले तीजा नी भेजिस तुलसीदास। हरी सुख आय गा। हाँ, भांटो कहे काय हरी सुख? झोला म ठेठरी परे हे जी। अउ तीजा ले बर आय हंव कथे, तोर झोला के ठेठरी ल धर अउ घर जा। हमर घर एक सरवा हे, गरवा गाय ल कोन बांधही रे कहा। 2 साल ले तीजा नी भेजिस। तीसरा साल फेर आइस तीजा मौका। तुलसीदास के नगर डहर जाती होगे, हरी सुख के आती होगे। अउ जइसे हरी सुख आइस हे, तब रत्नावली कथे, दीदी, आ हरी सुख आया, आया, बइठ, बइठ। कइसे आय भइया? तीजा ले बर आय हंव दीदी। त ते का रहा होगे भइया? ते जानत हस तोर भांटो नी भेजे तेला। हरी सुख कहे लगे, दीदी, महतारी तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नी जाबे, ते ओकर मुख ल देखे नी पाबे वो। एक घांव चल दे दीदी, त महतारी तबियत खराब हे कहिके सुनहूं, त तुमन चुपे रहो। अब मुड़ी ला डोलाव, चुपे रहो का? रो डारिस गा रत्नावली, भई भइया जहूं। कपड़ा लत्ता जोरिस, संखरी लगा दिस, अउ परोसी ल बता दिस, बहिनी, महाराज आही तेला बता दूं मैं, हाँ, मैहर जात हंव या। हाँ, चल दिन, भादो के महीना हे, नदी पार करिन अउ निकल गे। अच्छा ठउका चुरे के पके के बेरा तुलसीदास आत। तग, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे। एला बजाहूं का? सब ला ताली बजाना। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल वंदे कृष्ण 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 कृष्ण कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँख देखिस ते संकरी लगे, रत्ना, ये रत्ना वाली, वो तो खसक गे हे, कहाँ रत्ना वाली? तो मइके चल दिस। ये महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला किहिस परोसिन। कहाँ गे रत्ना वाली? कथे ओकर मइके गे हे। अरे, बिना पूछे चल दिस, मरे जी एक जुवान तोला खोजत रही, ओकर दई तबियत खराब, ओकर भाई लेगे बर आ रहिस। संकरी ला हेर लेतिस वो। संकरी नी हेरिस, बइठ गे ओ करा। हाँ, रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कूदत हे वो कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बादर गरजे लगे, भादो के महीना ए, पानी बरसत हे दादा। ता सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। सब ला ताली बजाना हे। वह ओल्ड गाना हे, ओल्ड, पुराना गाना। वो टीवी में भी नहीं दे। सब ला गाना हे। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। चिड़ी बादर गरजे लगे, पानी बरसत हे, पूरा आगे नदिया म गा। आधा रात के तुलसीदास निकले लगे, रत्ना, मोला तोर से मिलना हे। एको कनी बात हे गा, कम प्रेम हे, आधा रात के पूरा पानी म खुसर गे। अतका गिस अउ गिस ते अतका हो गे, अउ गिस ते मुड़ पुलिस, ए बाबा, मर जाहूं रत्ना, ये नदिया ल कइसे पार करंव? ये ओतकी जुवान बिजली मारिस ना, एक ठन लाश बोहात आत रहे, लाश। एती ल देख ना हो, त जानबे, एती ल देख। लाश बोहात आत रहे, मुर्दा, कोन जने कब के माटी देवा, अउ पानी पूरा आइस त उखन गे गा। लड़े रे, लाश बने थोरे दिखही रे भाई। सदगति सम्मान हे, दुर्गति का सम्मान? कइसे? अड़ गे रहे पानी पूरा म ते आत रहे। बिजली मारिस ना, त ओला देख के कहे लगे, "वाह रत्ना, मैं मया करथों तइसने तहूं मया करथस ओ।" त तो वह डोंगा भेज दे हस का। वो डोंगा हे वह। कइसे? ये मानव तन बड़ उत्तम तन, बड़े भाग मानुष तन पावा। कइसे? दूसरा तन ला कहे हे का? ये मर जाही तब वो संस्कार बन जाथे। मर गे त पाट दे, भून दे। अनजान आदमी मर जाही तब वो लेग देगा, पाट दे, अइसे कथे नहीं। अउ दूसरा जीव मरे हे ते कनो कर फेंकाए परे। कइसे? हाँ, ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे, मर जाही, हाड़ा घलो काम आ जाथे। भून डारे ओला, लेस डारे त गंगा विसर्जन का। अब नी करबे नहीं, भुंजाए हाड़ा काम आथे। त तो तंत्र मंत्र वाला मन धर रथे। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में, जवान जवान छोकरी मर रही, तेकर लाश ला निकाल डार रही, पकड़ा के सजा हो। हाँ, महाभारत में प्रसंग हे, शकुनी भांचे कहाया जा रहा, वो टोनहा रिहिस ओ, उधारी में नहीं रहे, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहते मैं। त गा, अपन ददा के हाड़ा के पासा बनाइस, ओकर ददा के हाड़ा के, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया, ता नानमुन टोनहा हे। हाँ, ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। एक झन टूरा उसने मोटरसाइकिल चलात रहिस गा, अब मोटरसाइकिल चलात रहे त एक्सीडेंट हो गे। एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे। अब गोड़ टूटिस ते रायपुर रिफर करिन, बड़े हॉस्पिटल में। दू झन अउ गिन। डॉक्टर ल कथे, "एक सरवा हे साहब, कइसनो करके जोड़ देते गा।" "अरे ये तो पूरा टूट गे हे यार, काटना पड़ेगा।" "कइसनो करके जोड़ दे गा, बड़वा हो जाही गा।" "भले 1 लाख उपराहा ले ले," किहिस। अउ 1 लाख के नाम सुनिस त तो डॉक्टर रायपुर के बात हे, वो छत ऊपर चढ़ गे डॉक्टर। अउ छत ले देखिस त एक ठन कुकुर एक्सीडेंट होके मरे रहे। अउ गोड़ ल टांग दे रहा, "जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देंव।" कुकुर मरे परे, ओला देख डारिस डॉक्टर। "अरे कंपाउंडर हो," कथे, "काय?" "जाव कुकुर के गोड़ ल गोंद के लानहू।" चाक ले गोंदिन अउ लानिन, आदमी के हाड़ा टूटे रहा, तेमे कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस। अउ प्लास्टर कर दिस, 1 महीना के दवाई दिस, 1 महीना बाद आना, 1 महीना बाद गिस त प्लास्टर ल खोलिस, "चल खड़े हो।" "दर्द करथे साहब।" "ले 1 महीना के अउ दवाई ले जा, अउ कोई टेंशन होय त आबे।" हाँ, 1 महीना दवाई खाइस अउ बाद में गिस। जइसे गिस हे, हाँ, डॉक्टर कथे, "कइसे आए जी? छोटे बड़े होथे जी पाँव हा? सीढ़िया म चघथस त पिराथे, मोटरसाइकिल चलाथस त पिराथे, कमाथस धमाथस त पिराथे, धुन सुतथस त पिराथे," किहिस गा। वो मरीज कथे, "न तो छोटे बड़े नइ होय साहब, न सीढ़िया म चघथों त नइ पिराय, न मोटरसाइकिल चलाथों त नइ पिराय, न कमाथों त नइ पिराय, न सुतथों त नइ पिराय, त काबर आए हस?" "एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे," किहिस। "एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" वो डॉक्टर कथे, "एकर टेबलेट मेबलेट नइ हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी, अउ कुकुर के हाड़ा हे, वो तो मरत ले ओकर आदत हे, वो टांगथे अजरहा।" वो देवता धामी नइ समझे, तोला काला समझही? ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजना गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले नना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पूस में जाड़ ठनकी, अगहन पूस में जाड़ ठनकी, हुआँ हुआँ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजना गुन गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले नना। हरि के भजना गुना गा ले नना। हरि के भजना गुना गा ले नना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के, हे नी, तुलसीदास महाराज उही लाश ऊपर बइठ के नहाक गे। हाँ, नहाकिस त छोड़ नइ देतिस गा, ओला तीर तुरा के वो धिया दिस। वापसी में काम आएगा कहे। आधा रात के तुलसीदास पहुंच गे अपन ससुरार। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। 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 आधी रतिया हो, आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया आधी रतिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास आधा रात के जा खटखटाए लगे दरवाजा, रत्ना, ए रत्नावली, खोल दरवाजा। देख, हे नी? हाँ, अतका पन फंसे हे गा, कोई जीव शायदे फंसे होही न उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका प्रेम। हाँ, रत्नावली देखे बिना मन नी माढ़त। खोल, खोल दरवाजा, वो तो बादर गरजत हे, पानी बरसत हे, नींद परे हे, सुते हे सब। हाँ, रज रज पानी बरसत हे, बरसात के दिन हे, सुते हे, नींद परे। ता हरी सुते हे, रत्नावली सुते हे, ओकर माता जी सुते हे। ता, हाँ, अउ छोकरा मन सुते त बड़ नाक बात। ता घटारा भरा, घटारा ता, ये काली नी सुते हे ढोलक वाला। ये दोनों झन के मारे। ये अब ये एकर बीच में फंस, एती सड़र ले करे, एती सड़र ले, ये कहा, मैं कहाँ कहाँ फंस गया हूँ दादा। अब कैसे करबे, ठंडा के दिन हे, आधा रात के कते कर जाबे उठ के। ता ओकरे सेती मैं एकर मन से नी रहा, मैं दूसरा कमरा में रहता। हाँ, एकर नी बाजे। हाँ, ये नी बाजे तहाँ चुपे रहते। अउ बाजबे त फेर ओ धार। त बड़ नाक बात हे, छोट डोकरा मन के अउ जादा, काबर ओकर नाक ह घोला जाय रथे। डोकरा मन के जादा बात हे, घटारा रा, घरा, घटारा रा, कई झन माता मन गारी देथे, "ते नी सुतस, घटार घटार करत हस, कमाए धमारा बे दई, एकर घटारा रा, फरारा रा मारत हवे।" कई झन माता मन केचक देथे, हाँ, कई झन कथे, "एकर नाक में पोनी घूम तो रे, रात दिन सुतन परन नी दे।" हाँ, काबर जादा हाईवे रोड पल्ला भागथे डोकरा मन के, अउ जवनहा मन कटकथे, अइसे कथे, काबर उंकर में ब्रेकर आ जाथे। ता गा, तुमन झन आसो, तुहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बात। पहला नंबर के कइसे बात हे, दाई मन के, सिनी पीटी। सिनपिटी कहिता गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे महू त कति ल हवा जाही। छेका नी जाथे का, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नाक बाजत हे, रच रच पानी गिरत, काला सुने, फेर बिजली मारिस गा, चिड़ी। हाँ, हाँ, गड़गड़, गड़गड़, गड़गड़ करे, पानी गरजत हे, पानी बिजली मारिस गा। त ये परवा ले, ये परवा एक ठन सांप ह लामे रहा। तो सांप ल देखिस तब कहे लगिस, "वाह रतना, दरवाजा खोले झन लागी कहिके डोर बांध दे हस," वो कहा। वो सांप के पूछी ल धर के चघ गे पटउआ बर। देख, ध्याने नहीं हे ते आदमी काम ल देख। कइसे? पटउआ वाला उतर गे, रतना वाले सुते हे, तेकर मुसरिया म जाके बइठ गे। कइसे? अउ अचानक छी देबे त नी घबरा जाही गा? घबरा गे रतना वाली हा। चोर, चोर, चोर किहिस गा। अउ चोर किहिस त तुलसीदास कथे, मार गारी खवाबे का, चोर नी हों, तुलसी हरों तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई, ते कइसे आधा रात के पानी पूरा म आए हस ओ? वाह, मैं मया करथों तइसने तहूँ मया करथस रतना। त तो डोंगा भेज दे, टार दई नी भेजन। चल तो देखाबे कि जाके देखथे तो लड़े रही। ते तागा। ई डोंगा हे, लाश ह बुड़ जातिस ते तहूँ मर जाते। अब मैं का जानंव वो डोंगा हे कहिके मैं बइठ के आ गेंव। कइसे? फाटक तो अगर इस कति ला आए, वाह, ते तो डोर बांध दे रे, टार दई नी बांधन, जाके देखथे तो सांप लहुट गे रहा। कोन रे मोला खींचथे ते ह? ये दी, ये डोर हे। चाब देतिस ते तो प्राण निकल जातिस। धिक्कार हे महाराज, ब्राह्मण घर जनम धरे, हे नी, संत महात्मा के संगत में रहे, कथा रामायण भागवत के पढ़इया हो। हाँ। अब तुमन एक हाड़ मांस के पुतला म आसक्त हो गेव। जीवन भर बर तो मैं तोर दासी हूँ। कइसे? मैं मरत ले तोर सेवा करहूँ। अब एक रात भर मोला त्यागे नी सके, धिक्कार हे। एकर ले थोड़को प्रेम अपन भगवान में लगातेव, ते आपके जीवन के उद्धार हो जातिस। एकरे सेती तोर माता पिता अपन जीवन के बलिदान दे दिस ओ। मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। कइसे? रो डारिस गा तुलसीदास। रतना, ते मोर गुरु बन गे ओ। हाँ, अब दे मोला भिक्षा, आजे ले मैं, हाँ, वैराग्य साधन करहूँ। रतना वाली रो डारिस, ते मोला गुरु मान गे महाराज। हे नी, नारी बात ल कोनो सुनय नहीं। हाँ, कहाँ सुनथे आजकल? झन जाय कर वो। लाटा बोर दा, संझा संझा। अइसे कबे त, वाह, हमन नाने हमला समझाबे रे। या, जादा बोलबे, दे दनादन, दोय दोय भका भक शुरू हो जाय। लेकिन नारी कोनो गुरु मानी, जे गुरु मानी तेकर उद्धार हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रतना वाली आधा रात के भिक्षा देथे तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते बने करे वो रतना वाली, ते बने करे वो रतना वाली, ते बने करे वो रतना वाली, ते बने करे वो रतना वाली। ते बने करे वो रतनावली। ते बने करे वो रतनावली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रतनावली भिक्षा दे लगे, तुलसीदास आधा रात के भिक्षा ली अउ यमुना नदी तीरे तीर चले लगे। कहाँ? कांसीपुरी बर चले जाथे। त यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। ओ यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल गोकुल एक गाँव हे। तुलसीदास चले लग गे, यमुना तीरे तीर कांसीपुरी पहुंचिस ओ। अस्सी घाट में निवास करे हे, गंगा के दर्शन करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा के दर्शन करत समय बितात हे। शिव जी के एक दिन दया होगे, शिव जी कथे, तुलसीदास, रामचरित मानस के रचना कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं अब वो कहाँ सकूं महाराज? हे नी, देवी देवता संहत थोरे दर्शन दिही। संकट में कोनो खड़े होगे ना, वही तो भगवान के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई ना कोई तोला दिमाग दे दिही, कोई ना कोई सहयोग प्रदान कर दिही। वइसने आथे कलयुग में दादा। तुलसीदास सपना देखिस, शिव जी कथे रामचरित मानस के रचना कर। अब मैं अब वो कहाँ ले हम सहयोग करबो। भगवान कइसे दया होगे, ते रामचरित मानस लिखे के शुरू करिस, 2 साल 26 दिन में रामचरित मानस लिख दिस गा, तैयार होगे। त गा भगवान के चरित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लिखिस ना, त बड़े-बड़े अउ पंडित मन आगे। हाँ, हे नी, हमन ग्रंथ लिखेन तेकर पावर जादा, मैं थोरे कहत हूँ बाबा, शिव जी कादे होइस ते लिखे हूँ, नहीं, नहीं, परीक्षा लेंगे। त कहाँ परीक्षा लेबो? चलो विश्वनाथ मंदिर में। रामायण ल तरी में राख दिन, ऊपर में वेद, पुराण, उपनिषद सब ग्रंथ रचा हे। अउ शिव जी जेला सहमति दे दिही, उही ग्रंथ ल मानबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहुंचे लग गे। तारा जर दिन आगे, होत बिहनिया आँख खोलिन, हर हर महादेव कहि जाग देखथे त रामायण तरी में रहय ते ऊपर में होगे। अउ शिव जी दस्तखत कर दे रहय, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस हे रामायण में भरा हे। चाहे शिव पुराण करवा, चाहे भागवत करवा, चाहे 18 पुराण ल करवा ले, जब तक वो रामायण के एक ठन चौपाई नहीं बोलही नी, तब तक वो कथा सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही ल पुष्टि करे बर, हाँ, शिव जी दे, कोई भी ग्रंथ करवाओ, कोई भी कथा भागवत करवाओ, पुष्टि करे के होही ना, तो रामायण के चौपाई ले पुष्टि करही। एक ठन न एक ठन कथा रामायण के रथे, रथे नी? भागवत करवावे त राम जनम, सती चरित्र, एमा सब रामायण के कथा हे का? कुछ न कुछ एक कनी बोलही तभे वो कथा सफल होथे दादा, इही पुष्टि हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास रामचरित मानस, हाँ, के लेखक होगे, हाँ, तुलसीकृत रामायण होगे। देखा, ते ओकर नाम ल त लेके देख, वो तो नाम ल आगे बढ़ा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान के नाम ल लेके देखबे त अब्बड़ पावर। हाँ, पहली पहली गंगा मैया आइन त वहाँ बड़े बड़े प्रवक्ता नी टिके। झलमला गंगा मैया, समय के अब्बड़ पाबंदी। हाँ, टावरी जी मन सब रहिन। हाँ, अब मोला सुनिन तहन बलइन गा, त मोटरसाइकिल में आइन तीन झन। तीन झन आइन, वो पेटी घलो पहुंचे। ढोलक अउ गोलक धर के आन, तीन झन मोटरसाइकिल में, नान नान दिखन गा। अब उधारी इसने दाढ़ी में छत थोरे रहिस हो। नान नान। त वो देखे ते मन कहा, ये लोग संभाल लेंगे मंच? हाँ, बलाए अपन मन। हे नी, अउ वो खाना खात रहा, तब की जुआन कहाँ हे? सब बड़े बड़े संचालक मन, यहाँ बड़े बड़े आ गए हैं, राम भद्राचार्य जी, हे नी? अब बड़े बड़े फोटो देखा के बाबा, मन सब बोल डारे, हमन का बोलबोन कही। अउ समय, बिल्कुल समय ध्यान रखना है आप लोग, 10 बजे शुरू करना है अउ 12 बजे बंद करना है। हाँ, वो तो चुनौती बरोबर। हाँ भाई, 1 मिनट ऊपर नहीं होना, कंगना नहीं। अब बइठे, मालिक कइसे दया गंगा मैया के, आँखी कान मूंद के शुरू करेन गा। 10 बजे से, हाँ, अब सौंपते हैं कि, सौंपते हैं कि, तब इतनी चर्चा, चर्चा शुरू हो गया। त गा, हाँ, 2 मिनट में भजन, 2 मिनट में कथा शुरू, ता, तर, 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 हाँ। 12 बजे से घड़ी एक पाले अइसे निकलिस। तो तीनों घड़ी अइसे मिलिस अउ लखन सिया रामचंद्र की जय। बंद। देखिस संचालक कथे, अतका प्रवक्ता इन ते मन एको झन आइला भी मिलई नहीं। वो एक कनी भजन कर लो, कही कहा, मैं काबर करूं भैया, ते कहे तैसे करूं मैं। वो तीनों घड़ी एके में आगे से 12 बजे टन, हाँ बस, जय भगवान की। संचालक देखिस अइसे, ये तो हमरे 12 बजा देथे यार। ता वो कोई प्रवक्ता 1 साल ऊपर नहीं आए, मैं 3 साल ले आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 साल लगातार गंगा मैया में मोर कथा होइस, पुलिस वाला मन ड्यूटी नहीं करे, सब पुलिस वाला आग बढ़ जाए। मैं कहा जान भैया, वहाँ मेला चलत हे, तुम्हार साहब मन, जा। कोन ह चोरही गा, सब झन चोट्टा मन तो झलो कथा सुनत हे ना। वो सब बैठ गे, रिकॉर्ड हे। गंगा मैया झलमला में 3 साल ले आए ना, पुलिस वाला कोई ड्यूटी नहीं करिन गा। वो गंगा मैया कृपा अउ लगातार 3 साल आए, हे नी? ता अब विदा करिन के धोखा हो गया। 13,000 देना रहिस ते मैं 3,000 ला दे दिए। लिफाफा में गा, वो 2-3 हजार दूसरा के, 13,000 हमर। अब मोला देना रहिस तेला ओला दे दिन, ओला देना रहिस तेला मोला दे दिन। अउ घर में जाके देखथन त 3000, जय गंगा मैया की। कइसे कथे? बाद में पता लगिस ओमन ला, टावरी जी ला, अरे, वो तो उल्टा हो गया लिफाफा, अइसे कहिके। फेर फोन करिन, आपको दक्षिणा कितना मिला है कथे, अउ जो मिलिस ते मिलिस दादा। अइसे कहेन, मैं थोरे बोलहूँ भाई, हे नी, मिल गे, हमर भागे में रहिस हे। नहीं, नहीं, आप तो वो अउ इस साइड में ते मन बताइन, 3000 रहिस लिफाफा में, गुरुजी, अइसे कहिके, अरे, हमला धोखा हो गे भाई। आप जब कभी भी आओ गंगा मैया मा, हाँ, उधार लेगे, जात रेहेन त पाँव परे गेन, तब ओमन ह इहाँ डारिन हे, बाबा, हमरे से धोखा हो गे रहिस। आज तक हमन कहत रहेन, इहाँ प्रवक्ता मन आथे, ते मन गलती करथे कहिके, हमी मन लिफाफा ल अंते तंते कर डारे। ता, अउ घीवे घी म बनथे गा उहाँ गा। ता, अतका प्रवक्ता ही नहीं साहब, ओ हमन छत्तीसगढ़िया न, हमन घी मी से का मतलब? ओ यूपी के मन आए रहा पाठ करे बर, ओ रंधइया मन ल हलाकान कर डारे गंगा मैया। ये ला, वो ला, रोटी दो, घी डालो। ओ घीवे घी म बनथे, तिहाँ अउ घी डाल। अउ हमन कहन, ये घी वाला मत देबे भैया, इहाँ पसीना निकलथे, तहू घी असन लागथे। हमन जादा नइ खान, त कइसे? हमन ला दार भात देबे, अउ रोटी देना होही, सूखा वाला दू ठन देबे। तुमन बने हो महाराज, ये मन आथे ते हलाकान कर डार। हाँ, त हमर बर अलग बनाबे अउ राखे रबे। रसोइया मन कोई ल बलाय ल नइ जाय, लेकिन हमन ला 3 साल ले, चलो न खाहू गा कहिके हाथ जोरे ल जाय, बलाय बर। काबर? हमन ला जादा खाना नहीं हे। कइसे जादा खाबे, छाती काट ले, त इहाँ काला बोल। हदराहे रही ते मर जाही, हमर संग जाही ते। हमला दूध से मतलब नहीं हे, घी से मतलब नहीं हे। ता, अउ ठेलहा रथों घर में नहीं। हाँ, त वो आराम करना हे, 30 दिन में दूध पीहूँ, तहन नहीं पीहूँ। ता, काजू किशमिश अब्बड़ आथे, ओला खाबे, त मरबे त बाँचबे। इहाँ 3-3 घंटा ल बोलना हे। काजू कतका गरमी ते खाही ते जान। ते झेल दे न काजू ल, इहाँ बइठे नहीं सकत। अभी कहाँ 3 घंटा ल तुमन कथा सुनते हो, काजू खाते हो? मैं आत हों बहिनी, थोड़ा से ऐसे। ता शहर के मन जादा जुवार ले बइठे नहीं सके, तेकर कारण हे काबर? वो बोजे रथे कस के। काजू ला, किशमिश ला, जेला पा तेला ढकेले हे त बाँचबे। हमर छत्तीसगढ़ के मन बने हन, दार भात खात हन ते 3 घंटा का, 5 घंटा रात भर बिठा दे, रात भर नाचा देख देथे। कइसे? काँचो जाथे का? नहीं जाय। अउ शहर के मन, हाँ, थोड़ा सा मेरा पेट गड़बड़ हे, कथे बोजे था तो खाही अउ काला गड़बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाई अपन रुचि भोजन, अपन रूपी सिंगार। कइसे? हाँ, सात्विक भोजन करव, जो प्राप्त हे तेही पर्याप्त हे दादा। जादा अति करबे ते गड़बड़, मिलथे ते कहीं बोजबे। हम तो जो कबो ते नान दिया ठाकुर जी घर, ये चाहिए, वो चाहिए, कबो नहीं नान। अतका अतका खर्चा कराथे, लेकिन नहीं दादा, हम दार भात खाथन। हाँ, पसाय वाला, झलका वाला नहीं। झलका वाला देबे त हमन झलकई हो जाबे, गड़बड़ हो जाही गा, हे नहीं? ता दार भात दे, गरम वाला, बस बात खतम। जादा हे त आलू भून दे जी, हे नहीं? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो तुलसीदास महाराज रामचरित मानस लिख दिस, पार्वती के मन आनंद होगे, भोलेनाथ, मैं गंगा चैलेंज कर रहे हों, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूं, तो दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। कइसे? आज मोर बानी सफल कर दे महाराज। तब वो जटा भागीरथी गंगा शिव जी के जटा से निकले, ओमे तन पवित्र होथे। अउ ये मानस गंगा शिव जी के हृदय से निकले, एला मानस गंगा कथे। ओमे तन पवित्र होही अउ एमे आत्मा पवित्र हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ता इही भाव लेके कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि वो जीव आत्मा हे, तेला मुक्ति प्रदान हो, हे नहीं? वो कुल में अउ आ जाय एको झन बेटी बन के, हमर देवकी माता हा, बड़ा धन्यवाद हे हमर, हे नहीं? ठाकुर जी, ओंकार, हाँ, राजपूत जी ला जो धर्म का आयोजन करिन, ओकर बेटी ल धन्यवाद हे, बेटी दमांद मन ला, हे नहीं? पुत्र ल धन्यवाद हे, हाँ, अउ समस्त ओकर परिवार ला, अउ समस्त हमर ग्रामवासी बेरमान के मन, जे देर रात तक ठंडा म अतका कथा सुनत हो तुमन। ता आजकल लोग लइका मन अपन दई ददा के नहीं सुने, हमन ला कोन सुनतिस? लेकिन तुमन सुनेच बर बइठे हो, बड़ा धन्यवाद हे भाई। आजकल नशा अब्बड़ बढ़ गे हे, गड़बड़ हो गे, तो नशा से मुक्ति पाव, हे नहीं? अउ जीवन ला सुरक्षित बनाव। अभी देखत हन ते 12 साल, 13 साल के लइका मन नशेड़ी हो जात हे। हाँ, हे नहीं? चोरी करत हे, एक्सीडेंट होत हे, जे नहीं ते करत हे। त ये चीज में लोग लइका ल बढ़ जाव, रात के घूमे फिरे बर बंद कराव, ज्यादा मोबाइल में मत लगे रहा, हे नहीं? पढ़ाई लिखाई में ध्यान दे, तब तो वंश आगे बढ़ही। तो नशा से मुक्ति पाना हे, अउ सबके जड़ हे नशा, गलत संगत, संगत गलत रही त नशा पाही, नशा करही त वो जे नहीं ते करही, नशा म करही ते अइसे टेबलेट आत हे अभी, वो कोन जनी वो कहाँ लाथे ते बिगाड़े के, एक टेबलेट खवा दे, नशा म अतका चूर रही, ओकर हाथ ल गोंदबे त नइ जाने। तब तो बड़े बड़े नान नान टूरा मन बड़े बड़े कांड कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मस्तूरी में फायरिंग हो गे। हाँ, दिन दहाड़े मार दिन, नान नान टूरा मन गोली चला दे। वो कहाँ के बंदूक, कहाँ के गोली, का, वो कहाँ के लइका, हे नी? फायरिंग चले, रंग रंग के काम चलत हे, अइसे अइसे चाकू निकलत हे। अब ये शिवरी नारायण के यूट्यूबर हे, ये दे ओला देख, ये बड़े दमदम लेते हे। शिवरी नारायण मेला गे रहे कथा चलिस ओकर सबरी माता के मेला में। उहाँ एक कनी धक्का लाग दिन ते नान नान टूरा मन अइसे मर्डर करिन जवान लइका के, अइसे अइसे चाकू ते हम जीवन में नहीं देखे हन ओसने चाकू। त अइसने वो चाकू धर के मेला में आए रहे। अब मर्डरे कर दिन भाई, चारों डहर ले घोषित बाँची। अउ नाबालिग हे त नाबालिग वाला जेल में भेजे हो मन। त अइसे अइसे हे तो लोग लइका ल बढ़ जाओ, हे नी? पढ़े जात हे त बिल्कुल समय ध्यान रहे, समय में जाओ, समय में आओ। रात बिकाल के मत निकल, हमन रात बिकाल के दिन बुड़े निकलेन ते चाय चाय दे दे हमन। तोर आँखी फूट गे हे, धार अंधियार होथे, कहाँ जात हस रे? चल एती कही। हाँ, अब आप तो लइका मन दिन बुड़थे त निकलथे। कहाँ जात हस? तोला का करना हे वो? या। तो पैदा करे हे तो ओकरे बर करे हे, तोला का करना हे कहे बर? कइसे? तो लइका मन ला घलो, जेमन ज्यादा बिगड़त हे नहीं, ठोको ओला कस के। एक ठन अउ बात बतात हूँ, आधा रात में लइका मन फोन करत रथे, तोर का काम हे वहाँ, मोदी ले ज्यादा पावर वाला हस का? तोर अतकी रात कन ड्यूटी चलथे तोर। कई ठन गांव में बोले हंव त मारे हे, अउ सुधर गे। वो काकरो लइका होय, रात के आधा रात के घूमत हे अउ फोन करत नहीं उड़त, आप पड़ दे ओला। अब मारबे तहन ओकर दई ददा तही हम नहीं चिन सके। का काम हे तोर लइका ल ढीले हस? आधा रात के फोन करत का काम हे तेला बता। काला बताही, पूरा बताही का? कइसे? हाँ, एक झन मार परही नहीं, वो सब गांव भर सुधर जाय। हमन खुदे सुधारना नहीं चाहन। हाँ, का कर लइका ल मारबे कथिया? गलती करही, तोरे टूरी बिगड़ही त बने लागही तोला। मैं सोच बोलत हूँ, मैं बता दे, समझ जा। आजकल इही बिगड़त हे सब। कइसे? ये जब ले मोबाइल अइसे जीव जंजाल हो गे दादा, दुरुपयोग होत हे ज्यादा, उपयोग कहाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दई ददा, ओतका बढ़ा के तोर खून ल सींच के तोल बढ़ाइस, अउ बालिग हो गे तहन कोर्ट मैरिज कर दे। दई ददा के नाव गिर जात। हाँ, ज्यादा करबे, दबाव करबे तो केस कर दे, दई ददा ल जेल भेजवा दे। एकरे बर पैदा करे हे का? कइसे? अउ सरकारो ल चाहिए, अंते जात के लड़की, अंते जात के लड़का के कोर्ट मैरिज कर देथस। नौकरी पाए बर काबर मिसल खोजवाथस ते? नौकरी दे बर। कोनो नौकरी देना हे तो मिसल नाम पुष्टि कर, अउ बिहाव करे बर काबर पुष्टि नहीं करवाथस? कइसे? ओकर बर काबर आंदोलन नहीं करव? अच्छा चीज बर आंदोलन करना चाहिए कि नहीं करना चाहिए? बोलो। हाँ, त हमन उसने बर नहीं करन। ये हो गया, ऐसे हो गया। या। कतको बेटी के जीवन बिगड़ जात हे, अंते जात के लड़की, अंते जात के लड़का, अउ लइका हे ते कते जात के, कते। वर्ण संकर हो गे ना, ओकर बर काबर आवाज नहीं उठत? चाहते तो आंदोलन करके गांव के बेटी हे, गांव के बेटा हे, बिगड़ गे, आन जात ले, आन जात के समाज वाला मन जाके कोर्ट मैरिज लेथे, एक घांव हंगामा करके देख, हड़ताल करके देख, वो बंद होना पड़ही। देखो झन के उसने, हमला का करना हे, कथे, हव, तोरो बेटी बिगड़ही तब तोला करना रही। भाई, गांवे के बेटी का इज्जत तो चल दिस हमार, वो माता के अउ पिता के जो पोसे रहिस तेकर सिर नीचे होगे नहीं। तो ये चीज में ध्यान दो, अच्छा अच्छा चीज में काम करो, काकरो पीछे पड़ के वह अंते तंते हड़ताल करे के नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।